বাড়িতে চালিয়ে রাখুন এই গণেশ মন্ত্র মাত্র 5 মিনিট। ভক্তগণ, এই গণেশ মন্ত্র শুধুমাত্র শ্রবণ করলেও বাড়ির সমস্ত নেগেটিভ শক্তি কেটে যাবে। যদি আপনার জীবনে দরিদ্রতা, রোগ শোক, এমনকি কোনো কাজে সফল হতে পারছেন না, তাহলে গণেশজির এই মন্ত্র আপনার জন্যই। এই মন্ত্রকে দারিদ্র দহনকারী মন্ত্র বলা হয়। তাই এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করলেই সমস্ত প্রকার দারিদ্রতা কেটে যাবে, কর্মে আসবে উন্নতি এবং সাফল্যের দ্বারে পৌঁছানোর রাস্তা নিজে থেকেই তৈরি হয়ে যাবে। ভক্তগণ, সকল কর্মে সিদ্ধি লাভের জন্য, সকল ইচ্ছে পূরণের জন্য আসুন শ্রবণ করি এই গণেশ মন্ত্র। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম শ্রী গণেশায় নমঃ। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম শ্রী গণেশায় নমঃ। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম শ্রী গণেশায় নমঃ। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম শ্রী গণেশায় নমঃ। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম শ্রী গণেশায় নমঃ। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদর গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম শ্রী গণেশায় নমঃ।
एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं
विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं
विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरण्यं प्रणमाम्यहम्। ॐ श्रीगणेशाय